थोने हेके होतरे आली कोनी आली बात भळे को करी, दीकरी ए बात कई ठा बार है जको को करी हिया आई। घणो बरहो री बात है जको भूख भेळा आती। कूड़ करो कोनी, मों तो दादो है कोनी। होने होने हते कई कोनी बे लागिया। बस। एक दिन यो अंडे री भेळा चा री टाइम जको। खाओ माँ कसम। गुडली ढोणे वाळा रे एक घोनी आई जको घोनी धन नी मोटन होन नी घोनी थे मनो कोनी ऊ भरी बैठी दूध। दादे यो तड़क तड़क घोनी पे दो चा ठाई भगोली नीचे उतारी। बैगन। ताहळी में चा घाते ने ताहळी पूरी हुरी राफा तक पुगी कोनी जिते माथे धणी आयो। घोनी आलो। थे मनो कोनी चा में भरी ताहळी जको पाछी भगोली में खाली करी, ओ भगोली चा में भरोड़ी घरे ले गई। उई टाइम में दादे ने री है। डागे माथे पलोण करीन फ्रांस। फ्रांस में डागो बेचेन घोनी लाया हेके होतरे आली। हमें घोनी लाया, मनक दीकरा है, गा है के हेके होतरे आली घोनी लाया डागो बेचे। लाज को। पण वे हेके होतरे में घोनी मारी भूख छे करी थे जो। पण दीकरी घोनी रो हेक हपाएड़ो। मनक हेक लारे दो तो हेक आगे मटकू रमनो पड़तो। पूरो दिन थे मटकू रमियो तो पूरो दिन दूध देती। एड़ी भली घोनी थी। 6-6 महीना बे इंडा देती। अरे बस कर भाई। ब्याव नाल टाइम हात मनक आगे मटकू रमनो पड़तो। हातों में छह मनक पा हुआ तो घोनी रिहणो करे पाछी 12वें महीने भळे ब्यात। एड़ी घोनी। हमें घोनी जको राम करे, कोकर करे, वो जको थाने बात करे। हागे रटा दिन तबी रजाई उडावड़े घोनी रे जो बाड़े में हुती है। रात रे होड़ भी बुखरी ने हागलो दिन उगी डाडे जोत घोनी मड़ो उड़ बैठी। पछे थे मनो कोनी भी घोनी लारे टोकड़ो करे तो। एमपी यूपी हो मेहमान आया था। धने नो मोटी भलो टोकड़ो करे तो मनक हेंगे अंतरा गेट करे तो मनक। ठोणी बेहाल ओड़ी है घोनी। हेलो। दीकरी एड़ी भली घोनी। मारी हूँ थाने को भूख जे भी करी। मैं हूँ तो डबड़े खावा, घोनी लारे खावा।